नहीं मिलेगा उधार हो। लिया पैसा बोलो नहीं ऐसा छुआ जानी पैसा न हाथे हाथे हाथे। जोड़ा नारियल कैसे बाटे, जोड़ा नीमुआ कैसे बाटे, जोड़ा नारियल कैसे बाटे, जोड़ा नीमुआ कैसे बाटे। SS Music लधी बाजार। जानते ही बड़ो कितना बाटे महंगाइया, घरवा से लाइल बड़ो कितना रुपया। बताओ ना सुनो, जानते ही बड़ो कितना बाटे महंगाइया, घरवा से लाइल बड़ो कितना रुपया। पैसा के टेंशन तू काहे लेते बाड़ू, पैसा के लसेवला से पाती देते बाड़ू। पैसा के टेंशन तू काहे लेते बाड़ू, पैसा के लसेवला से पाती देते बाड़ू। खाड़ा बाड़ा कब से यहाँ कुछ किनबो की करबो बाते बाते बाते। जोड़ा नारियल कैसे बाटे, जोड़ा नीमुआ कैसे बाटे, जोड़ा नारियल कैसे बाटे, जोड़ा नीमुआ कैसे बाटे। ₹10 दर्जन दियरी, ₹20 कोसिया। हमको सुमन जीत लिहले तोहरे परोसिया। कबिया ₹10 दर्जन दियरी, ₹20 कोसिया। हमको सुमन जीत लिहले तोहरे पड़ोसिया। राजा रतन से कहे नोटी ना दबा